मित्र, मैं आपणे दिनां कविराजा बांकीदास जी री सुपे छत्तीसी मांऊं दूहा सुणा रह्यो, दूहा में कई कथा गुंफित करी है कविराजा जी। साथ ही वा कथा आप मैं संक्षेप में साझा कर रह्यो। 10वें दूहे में कविराजा जोधपुर रा महाराजा गज सिंह जी रा बेटा अमर सिंह जी, जिका नागौर रा बाद में शासक होया, महास्वाभिमानी, महासूरमो, यानी महावीर होयो। केवे के महाराजा गज सिंह जी रे रखेली अनारा बेगम मुसलमानी। एक दिन अनारा बेगम और महाराजा गज सिंह जी बैठा और अनारा बेगम री पगरखी भीजई मेह में। तो वे अमर सिंह जी ने कह्यो कि अमार, वो पगरखी ला। के म्हारो काम तन्ने पगरखी झलाणो नहीं है। ये हूँ अनारा बेगम रूठ गई और वो कह दियो कि अमर सिंह ने अठे रो राजा नहीं बणाणो। और बाद में वो छोटा भाई जसवंत सिंह ने राजा बणायो। लेकिन वो जोधपुर में इतक बोला बोला बैठा रहे, आ भी संभव कोई नहीं। जणा गज सिंह जी जोधपुर में वो शांति बणी रहे, वास्ते उन्हें स्वतंत्र रूप नागौर दिला दिया। नागौर छुट्टी आयोड़ा बिने पूछ्या, वो तो कहीं धारता कोनी, छुट्टी आया और पाछा गया, बादशाह मुजरो करण हाजिर होया। तो बादशाह रो साळो होतो सलावत खां। इरे लारे भी एक दूसरी कथा है कि सलावत खां माथे क्यां चढ़तो, आ बात मैं आपको साझा नहीं कर सकूं। तो वो आ कह तो नहीं सकतो मैं इरे वास्ते चढ़ूं, लेकिन वो खुणस काढणी चाहतो। और वो कहे कि भाई तू गवार, तू मोड़ो आयो, वो गवार कहणी होची, वार तो आयो ही कोनी। उन मुख ते गग्गो कह्यो, और इन कर लही कटार, वार कहन पायो नहीं, जमद ढोगी पार। एक कवि लिखे कि वो तो गंवार कहणी चाहतो, पण मतलब उन मुख ते गग्गो कह्यो कि गे रो उच्चारण होयो। और इन मुख लही कटार, जई गे लियो री कटार काढी और भोंक दी माया, छाती रे माया। पूरो अम्ब खास डर गयो, बादशाह जार लुक गयो, सलावत खां री आंखां उठे बारे आयगी, मर गयो। वो कथा ने एक दूहे रे में गुंफित करता कविराजा लिखे कि हणियो ते जमदाड हत रोध सलावत रेस, सहां जहां रो शंकियो अम्ब खास अमरेस। हे अमर सिंह, ते कटारी काढ, सलावत खां रे काळजे ने पार कर दी। ओ दृश्य देख सहां जां रो अम्ब खास यानी पूरो दरबार हैकंप गयो, पूरो दरबार डर गयो। ओ तो अमर सिंह।